मिजाज था गुल तने गिलास पानी तो लिया तो का हाथवा टूट गइल बा का कहीं के टूट गइल कैसे बतियावत मुंह से बतियादन कैसे बतियाई कैसे चाहत नहीं रोज से बतियावे के जोना लायक बानी नु वही लायक बतियावत नहीं जैसे बुझाते हमार कोनो वैल्यूए नहीं के घर में। अच्छा त इहो का सोच रही और वैल्यू बा इज्जत बा लेब तनी से खातिर छुट्टी लेके आई नहीं आके तनी घरे से आवत नहीं तनी लकड़ी चौपा के देखी हमारा रौरा से कोनो मतलब नहीं है हमारा से रौरा बोली मत ठीक नु चुपचाप पैसा कमाई 2 रुपया हमारा के दीही आराम से तो वह मलकिनी से कह कहीं कि घर में लकड़ी दे के आवत नहीं तो कहलिए कि जल्दी आइए 10 मिनट के टाइम बतन तो कुछ खा लिए चल जाई का है वो अब आवे नहीं की देता हमरा त का हो जाई एक न बिना खइले ना रह सकिना का त ठीक त करत है 24 घंटा ड्यूटी करी तो ज्यादा ना पैसा मिली ई कुल ना बुझाला कहनी नु कि अब हम उनकरा लगे काम करे उनका घरे ना जाई का है देख लो कितना मुश्किल से एगो काम मिल रहा है उहो इनकरा ओमे फरमाइशी अथी होता कौन काम करबो कौन काम करले के बाबा तू कोनो काम के त बड़ा ना निकम्मा कहीं के समझत नहीं को हमर बात के तारा बात के हम सब समझता है कि हम तारा के बहरी जाके कोनो के लहसुन प्याज कोड़ के तारा के लिया के खियाई ना हो आए उनकर नजर ठीक नहीं खे लगा तू बात के तू समझ तोहरो शकल हमरा देखे के मन ना करला त का करतै देखते नु भाई आ उनकर नजर ठीक रही तहार नजर ठीक नहीं खे उ मालकिन है उ रुपया वाली है तार लेके 2 कौड़ी के औकात नहीं खे उनकर ठीक बटे हम मानत नहीं लेकिन उनको वो हमारे पे गलत नजर डाला तड़ी का हम कहीं तारे को फोन तो हम बतावत नहीं तू समझत नहीं को उ तारे पे गलत नजर डालता है कि तहार मन ओइसन बा बताओ ना तनी इतना लुरगरे बाड़ो ताक सकत नहीं हमरा पता कला के जरूरत नहीं खे इतना तू खूबसूरते बा के तार पे कोई नजर डाल देता ना हमरो पे मत ताको हमरो पे काहे तकबो ठीक तार संगे हम कैसे बानी हम ही जानत नहीं बुझाइल दोसर त भाग जाइत लेके कोनो के जात नहीं तो अब 3 महीना तक लबाई ना घरे अब त न तई ह हमरा पैसा से काम बा पैसा चुपचाप खाता पर लगाव जाइए तू 3 महीना के 3 साल हमरा से मतलब नहीं खिनाई बता बुझा गइले बाकी समझत नहीं को तू एक बार पछताइबू तू ही हमरा के सिखाइबो तार से बियाह को के आज तक पछताते नु बानी अब एकरा से बड़ पछतावा का हो सकेला आ तन हमरे के सिखावे कबेले फोन लगावत तनी उठावतो नहीं खाना कहतन कि 10 मिनट में आवत लकड़ी धके आ ई का जानी का जाके घरे करतवन इहो बेटवा नु खाली झूठ सच बोलेलन ए नीलुआ नीलुआ हां पुआ अरे औ कबे गल लकड़ी धरे ले कहतवन कि आवतन 10 मिनट में 10 मिनट के छुट्टी लेके गइल बवन बर्तन उर्तन धोवे के बा आ गुलन आओ बैठा जन जा हे पे हे ए नीलुआ ले कुछ लिया जो लइकवा आई रहलासन हॉस्टल में ले लिया के तो सोचनिया कि तनी ओकनी से तनी प्रेम से ने कर लेती 2-3 दिन तब हम आईती ओकर एक्स्ट्रा पैसा 2000 रुपया दे देले बानी कि लइकन से बोले बतियावे के नहीं के जाए के बा लकड़ी धते देख ताक के चल आवे के बा तो फिर ऊ पैसा कहां गइल एही खातिर पैसा न लुटावा तनी पानी लेखा जाओ कपड़ा पीछे के बा आ जो रहे तू का बैठल भाई जो हमार बाल बच्चन बैठम ना जी का हो गइल का हमार बाल बच्चन होसन के उतरे ना ना गोड़ मत धर तू मालकिन के गोड़ धर गोड़ हो जाते लगा दम फुआ के ओकर छोटवा कबारी का हम ये अपना मन के एकदम हमर मालकिन है घर में नु खाली मालकिन काहे खाती बानी कोनो नाम जिक्र नहीं खे हमार अरे तो सेवा करेन तब ने लागे कि मालकिन हई तो का करी कपड़ा पे लतवा ध दी बोल जो हमर मोबाइल चार्ज में लगाओ हाथ धो ओहो मोबाइल मांगा इतना दे देनी बिना हाथ धो लेकर नीलुआ हाथ धो लिए बढ़िया से कहनी नु कि हमरा के तनी छुट्टी दे देती हम 2-4 दिन में हम घूम के चल लेती लइका बड़ी ढेर दिन पे आइल बड़सन जान ली होली के छुट्टी में इहे तो तू गलत कह देवेला बताव तोहरा खातिर हम कितना पैसा लुटावत तनिया काले अभी 5000 रुपया देनी 2000 देनी के लइकन से बोले के नहीं खे चल या तारा बिना देखले बिना हमार नीक लागेला हो हे पे बैठा ना हम नीचे बैठ जा ना राउर स्थान कहाँ बैठे रौरा चलते हमार परिवार चलता हम हे पे कैसे बैठ सकत नहीं रौरा सामने ऐसा नहीं हो सकत हमरा से ई मत कह तोहरे चलते हमार सांस चलता कुछ कह तार भगवान नु गढ़न इतना मुंह के निमन बनिले बनु सावरे बड़ा तकाले कि तारा मुंह पर पानी बा मन कहला तारा के जी कहीं लेकिन हो कह दी ना मालकिन कहेला नु तो बड़ी खराब लागेला हमरा के देखी हमार जौन स्थान बैठे उ हमरा के उजी रहे दे सुन ना तारा के तनी 1200 रुपया कितना लागी बार के कटाई तनी हीरो लेखा कटवाला जाके ना बार का हम हीरो लेके कटवाई मलकिनी जानते बानी हम हीरो लेके कटवाइए के का करम हमार परिवार में बड़ी कलेश चलत जान ली ओहो खाली परिवार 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 हम अपना बारे में बतियाइल चाहिए ना तहारा बारे में आ तू खाली परिवार के बारे में बता तारा परिवार के पैसा से मतलब है कि तहारा से मतलब बा परिवार के बेशक पैसा से मतलब होई लेकिन हम अपना परिवार से प्रेम करे नहीं जान ली
हम ओकरा सिवाय हम केरो समझ ली कि प्रेम ऐसा चीज है कोई से हो सकता, पैसा ऐसा चीज है कि कोई से प्रेम करवा सकता। अब तू देख ल भाई, हमरा भी रहबा तार जिंदगी सवर जाई, तार बालो बच्चा नीमन से रही। अब तू देख ल तारा दूसरा के गोबर फेंके के बा। 5000 रुपया का हमरा काम बा। 5000 5000 रुपया के दे देब नु तो हम ना जेब घरे। 5000 का? तू 10000 हमरा से ले ला, तेरा के 10000 देता नहीं अभी। नीलुआ मोबाइल या पैसा ट्रांसफर करे के बा, त खाता नंबर अपन वही पे जौना पे भेजे नहीं चाचा के बगलवा में के बाने नु करे के डाल दी। अच्छा ठीक है बा। कुछ कह तो अपना मेहरारू के पीछे पड़ रहता है, मेरू तरह से प्यार ना करले, हमारा से बोला बतियावा, तारा कौनो चीज के कमी हो जाई त तू कही ह। अच्छा कोनो का कुछ करे कह तू बड़ा ठीक लागेला। खेतवा पाट होइल, हां खेतवा पटैले नु तब दूसरा के कह देता तू मजा खाना खा ल। ना ना देखिए ऐसा मत करी, काहे से हम घर के सब काम धंधा करे खातिर नौकर चाकर यही खातिर आदमी रखेला। ओहो काहे ई मिस्टेक कह दे तोरा बार बार नौकर चाकर, तारा के नौकर चाकर हम समझी ना, कहत ई तोहरो पता बा कि तारा के हम का समझी ना, तब हर घड़ी नौकर चाकर जाते तो गयन के चला देते। अब बैठा ना जाई ह, गयन के चला देते नहीं मलकिनी। बाप रे बाप रे, लइका के पीछे पानी लेखा हम पैसा बहावत हन, तबो ई लइका तनिको हमरा के भाव ना देल। का हमरा में कमी बा? नीमन नइखी कि हमरा मेरी पैसा नइखे, का नहीं कि हमरा के जे देखाते मालकिनी जी कह के बोलावला, ई लइका हमरा के इचको भाव ना देवेला। इहे नु कहाला शादी बियाह हो जाला तो घर के कामे धाम से फुर्सत नहीं के मिलत, ऐसे तो निमन रहे नु कि शादी नहीं है ओखल रहे तो। ए भौजी के हो जी? हम का करतऊ? कुछ ना जानते बानी नु कि शादी के बाद 27 गो काम धाम हो जाला घरे घरे के। हम तोरे बेबे करना, तू ही ने एगो कनिए बड़नो तो मोय तो बूढ़ बूढ़े बाईसन हम फुओ तो बाकी रो राज इला हमरा घरे न हमरा बहुते अच्छा लागेला, रो से बोलत हंसत। एगो बात कही का बात बा बोली? हम फुआ लेना न कहबू, बा उनका से काहे कहते हम कहे जाई मैं हमरा बोला फुआ से ना पटेला जन्नी मारे लगी कह देबू तो। अरे ना जी हम हम किरे खातू ना कहबू तब कम एगो बात। अच्छा ठीक बा, कसम खाता नहीं है अब तोरा हमरा से बताई। अंतऊ हमर फुआ नु एगो आवेला नु नौकर सुधीरवा, हां ओकाले नु हमरा लागेला को न ओकरा ले प्यार कर ले, ओकरा रखले बिया। ई का कहतन जी? ओई बुझी जंतु शॉर्ट शॉर्ट के नु ओकाले बतियावेला, हम मुझे जाई नु त हमरा के मार के भगा देले, कहले कि ना रहल जाला। हम लइका बने हमरा बुझात नहीं खे ना जी रो सही कहतन, रो बुझाई ना मन तन दूध पिए त लइका नहीं खिन रो। हम ओकाले पैसा मांगे नु त हमरा के ना देले, ओकरा के नु नौकरवा के ढेर ढेर पैसा देले जान जा। हाँ ये जी देखिए एगो बात कहतनी, हमरा त नो और फुआ के पहिला ही नियत ऐसन लागत रहे बुझाइल, हम जानत रही आज न त कल कुछ ना गोलमाल होखबे करी। जान जा फूफा के फोन आवेला न त फोन काट के रख देले, कहले कि ना बतिया, हम गाड़ी देले फूफा के कि नती हई हौ ओकरा के फोन करत रहले बार बार, ओकरा बतियावेले ओकर ऐसे करले रास्ता देखेले कि कब अइहन हमरा भीरी आ कब काम करे खातिर अइहन जान जा। यही से कातना सोच सवर के रहेली। जन तू ब्यूटी पार्लर में जाके नु मैं हई हई करा के आइलियन नु कि सुधीरवा के नीक लागम। ओय हो राम इहे न कह बताव है मरद होने गोइल बाटे बाहर है, ई भर सके ई जे सोच सवर के इतना सुंदर बन के चारों टाइम बार छक रहेली हैं सब न करवे से जब प्यार बाटे त का कहियो जन फले कि नीलुआ कहत रहे नु कि पागल नहीं प्यार करी ना तो मारे लागी हमरा ना जी रौरा के काहे खाते हम कहे जाइम हैं कब ना नु अब काहे खाते कहे जाइम उनका से जाते ना हमरा के जुए लागी आज त मारे लागी जाते ना। ठीक बा काले आयु आ सब बात बताइम हमरा के ठीक बा। बाप रे बाहर तो पते रहे पहले ही पता रहे कि कुछ ना कुछ गोलमाल हो खाई वाला बाटे, कहिए न लेलस मर्द बाहर बटुए है नौकरे के रख लेली। जाए तो दुनिया का करता है हमारा काम मतलब बटुए। देखियो ऐसा नत करी जनी, हमारा पर रहम करी। का रहम करी? तू हमर 5 लाख रुपया लिहल, तार देवे के औकात बा? हैं तारा पे हो हमर मोय धन दौलत संपत्ति तारा पे उड़ा देनी, यही कुल इहे कुल दिनवा सुनी ना, हम रोरा घरे सब काम क कम गते कुल हम चुकता क देम जान ली। अच्छा गते गते तू कितना दिन से काम करता रहा? 1 रुपया चुकता कइला हम ही तारा के देले बानी, तार का औकात बा? तार 2 रुपया के औकात नहीं कि तू 5 रुपया 5 लाख हमरा के दे देबो? तो हमरा मेहरारू के तबियत खराब बा, कोई बहुत जरूरी बा घरे जान ली। ओइसन मेरे पे दूसर मर थुकलो पसंद ना कर, जोन पैसा से देखियो ऐसा नत कही, भगवान खातिर ऐसा नत कही। देखो तू आज के बाद अपन घर के रह ना, रास्ता भुला जा ठीक बा? तू भुलाइयो जा कि हमर परिवारो रहे, तारा परिवार के पैसा काम लगी 10,000 का 5 लाख का 50 लाख रुपया दे देम, लेकिन घर अब तारा जाए के नहीं खे। ऐसे भी तारा परिवार से तो बातचीत हम कइए ले बानी, पैसा दे के तारा शरीर से ज्यादा तारा के पैसा दे ले बानी, तारा परिवार के पैसा दे ले बानी ठीक बात। घर जाए के तनावे तू मतलब का तार परिवार नहीं खे जाना, तार परिवार पैसा नहीं खे ले तू परिवार कइले बड़ा। हमार दिमाग ना खराब कर, हमरा के जानते बड़ा कि कितना मथी हनी पागल हनी आदमी।
सब तो हमार बात मानी, लेकिन एगो लास्ट बात ये मान ली, हमारे परिवार के तबीयत खराब है। अब कोनो बात ना हमरा के मानब हम। परिवार के तबीयत खराब है तो पैसा नहीं देले घरे, का चीज की कमी बा? देखा रोआ मत, हमार कलेजा फाटा था। ठीक बा, तारा के रोल हम नहीं देख सकत, तारा के ये कुछ दिन देखावे करे त हम इतना पैसा ना देती। तारा परिवार के पैसा इलाज नहीं खे हो तो कह, तारा के पैसा नहीं देले हम का नहीं कइले? देखो प्लीज हमरो बारे में सोचो, ठीक बा? तारा के हम बहुत दिलो जान से चाही ना। ये मालकिन रौरा ही का कहतनी जी, हम सब सुन लेनी, ठीक ना? अइहे कुल रौरा करतनी। तू इतना दिन से तू यही खातिर हमरा के बेचले रहू के पैसा खातिर, तो पैसा तो तारा के दिया गुल बेटे। कमाई के भेजने के रौरा के बेचले रही, रौरा कब बेचा गइनी? तारा जानकारी नहीं खे, पैसा इतना ज्यादा हमरा से मांग कर दिलू। औकात नहीं खे तोरा, हाथ लुगा पहने के औकात रहे रे तोर? हां हमारे चलते तोर मरद के इतना पैसा देनी हम तो तोरा के लिए ले पहना तोरा, लेकिन तू क्वेश्चन बाइस रे कि पैसा पे मर गइलिस, अपना मरद के बेच देलिस, सब भुला गइलिस। तोरा के 5 लाख रुपया देले बनी तो 5 लाख रुपया देले बनी तो लेम ना, हमर मरद कमा कमा के रौरा के चुका ना दी, रौरे भी नु काम करेला। कितना तार मरद कमातवन, कितना कमातड़ हो? मालकिन तनी मनी सब नहीं, हमर बाल बच्चा चलो दुगो ठीक बा। बा, मुंह माया नहीं के जोग लगा। अब सुना ना, तू ही नो हमरा के बेच देलू, और फिर अब जब हमारा से तारा प्रेम रहित नु, देखी रौरा काम बेच। अगर हमरा से प्रेम रहित तो तू पैसा के पीछे ना भाग तू। ले पैसा तोरा मुंह पे मारता नहीं पैसा, यही पैसा खातिर अपना मरद के बेच देलिस नु, ले जो पैसा। ल इधर पैसा धर। हमरा पैसा ना चाहिए जी, हमरा कह दिया कराले तो पैसा के कमी ना होई। दली रौरा दली ए जी रौरा ना जाई ना, सुनी ना बबगन बिछे के बारे में सोची। चली मालकिन, रौरा के हाथ जोड़ो तनी, हमर मरद के छोड़ दी। चली। अरे पागल, हमरा के कोनो प्यार ना रहे, बेचारा के इतना एहसास दिया होत रहे कि धन ना बड़ा होला, धर्म बड़ा होला। धन तो आज बा काल ओरा जाई, लेकिन धर्म अपन मान सम्मान इज्जत बचा के रखबू नु, कबहू काम करी। आई कागज पे ना मरल जाला, कबहू इंसानियत पे मरल जाला। और ई तारा मांग में सिंदूर डालले बाड़ो, तार दुगो बाल बच्चा बा, लेकिन तारा इतना ना बुझाइल। रोबा मत, हमेशा तहरे रहिहन, हमेशा बावन। बताई रो कितना नेक दिल के इंसान बानी, लेकिन एगो इनकरा ये चीज के आज तक एहसास ना भइल कि हमरा के माफ कर दीजिए, जब गरीबी में जिंदगी बितावत बितावत हम थक गए रही, यही के वजह से हम सोचनी कि पैसा रौरा कमाईम तो हमारी जिंदगी ठीक बा, अच्छा से चलो। बीती। कागज के टुकड़े रह के का करी जब अपना परिवार से सुखे ना मिली? तो तारा से हाथ जोड़ के माफी मांगत तनी, जौन भी आज तक से तारा के भला बुरा कहले हम तार दिल दुखाए खातिर ना, हमार खुद ही पति बा, उनका से बहुत हम प्यार करी ना। और हमरा पैसा से प्यार नहीं खे, हमरा इंसान से प्यार होला। इनकर दुख दर्द हमरा देख ना गइल, एकरा वजह से कहले रही। लो अपना बाल बच्चा के मिठाई खिया दी हो हमरा ओर से, जाके घरे आई हो, ठीक बा? चलो जाके एकरा के बच्चे कह जाला पानी पटावे। इंसानियत। चलो अब कारो तड़ू अब।